भाभी, तू मेरा देवर। हो निभे नहीं तकरार जले। मैं रो रो रुदन मचा दूंगी जे जागा घर ते बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जले। रो रो रुदन मचा दूंगी जे जागा घर ते बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। समझाने लगती है पिंगला कि विक्रम, तू मेरा छोटा देवर है, अगर मैंने कुछ कह भी दिया तो बुरा मानने की बात नहीं है। और क्या समझाते हैं पहली बात? हाँ, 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 हाँ। बड़ी भाभी ने, बड़ी भाभी ने छोटे देवर का चाहिए प्रण पालने का। पति के कहे ने नाट भी जाते, देवर का नहीं टालना। बोल चुप कर बैठ महल में ना, हाँ। चाहिए तन्ने हालना। ऐसा दरखत कौन जगत में जिसका लगे ऊपरी बाल ना। अरे ऐसा दरखत कौन जगत में जिसके लगे ऊपरी बाल ना। जै मिल जा तन्ने बलद चालना। जै मिल जा तन्ने बलद चालना। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा ते पूरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। आहा, ये बात है भाइयों। ओहो। कहने लगती है पिंगला कि विक्रम, तू मेरा छोटा देवर है, यानी कि मेरे बेटे के समान है, और जिस तरह से तू मुझसे बात करता है, ये तेरी बातें ठीक नहीं है। और क्या समझाती है दूसरी बात? कैसे? हाँ। चतुर आदमी का के घट जाचे, मूर्ख ने समझा दे। आंख्या आले का के घट जाचे, आंधे ने दिखा दे। बड़ी भाभी का के गिला छे, एक बै रोब जमा दे। बड़ी भाभी हो मात बरोबर, हंसिया में धमका दे। ए बड़ी भाभी हो मात बरोबर, हंसिया में धमका दे। माफी मांगू ना भी दे रे, माफी मांगू ना भी दे रे। तेरी डूब मरण की कार जले, लड़े बरोबर रोवे बादे, गुस्सा में किसी उधार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ये बात है। ओह। और कहने लगते कि विक्रम, मैंने तो तू हांसियों में ही धमकाया था, पर तू है कि आज तो तू अपने भाई के पास भी शिकायत लगाने की बात करता है। कहने लगती है, विक्रम, और चाहे कुछ भी कर ले, लेकिन अपने भाई के पास नहीं जाओगा शिकायत लेके। और क्या कहती है तीसरी बात में? कैसे? वाह! हाँ! ये बात है भाइयों की, बहुत अच्छे। कहने लगते, विक्रम, अगर तू मेरी बात मान जाओगा तो तेरी सेवा करूंगी। सेवा तो ठीक है, हो सके तेरी शादी भी करवा दूं। और शादी भी कहाँ तक करवाऊंगी? कैसा लोभ देती है, आखिरी बात में सुनिए।